आरोपी अउ अपराधी मन बर छत्तीसगढ़ शासन के धरपकड़ बहुत तेज हो गे हवय। इही तारतम्य म थाना आमानाका क्षेत्र म अवैध शराब परिवहन करत हुए आरोपी ला पकड़ के करे गिस कार्रवाई। वरिष्ठ पुलिस अधीक्षक महोदय श्री प्रशांत अग्रवाल अउ श्री मयंक गुर्जर, नगर पुलिस अधीक्षक आजाद चौक रायपुर द्वारा अवैध नशा के कारोबार करने वाले के विरुद्ध कार्रवाई करे के बाबत निर्देश दे गे हे। इही तारतम्य म दिनांक 21 अप्रैल के रात के पेट्रोलिंग के दौरान सूचना मिलिस कि आरोपी ह बिना नंबर के वाहन म अवैध रूप से शराब ले जावत हे। ये सूचना ऊपर महोबा बाजार ओवरब्रिज के पास आरोपी ला धरे गिस, जेकर द्वारा पूछताछ करे में ये पता लगिस कि ओकर नाम कान्हा देवार, पिता हरिवंश देवार, उम्र 23 साल, पता आमानाका गुरुद्वारा के पास देवार बस्ती कुकुरबेड़ा, थाना सरस्वती नगर बताए गे हे। आरोपी के कब्जा से 104 नग देसी मसाला शराब जब्त कर थाना आमानाका अपराध क्रमांक 159/2023 धारा 34(2) आबकारी एक्ट कायम करके एला विवेचना में ले गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।